आजा बच्चा। नगरी में तो सारे सूते हैं गुरुजी। तो बच्चा, या बाबा की भक्ति न्यूए ना हो। सबेर सबेर फेरी लगाणी चाहिए आप ही ना। देखिए। आदेश बच्चा, आदेश। बच्चा, किमें दान दक्षिणा दियो। जाऊं बाबा। गर्मी का तो गुरुजी तोड़ माच रहा है। घणा तोड़ माच रहा है ना। जिंदा रह बच्चा, भगवान बणाए राखे, तेरे उम्र लावे, तेरे दिन दुगनी रात चौगनी तरक्की हो, तेरी दुकान बढ़िया चाले बच्चा। जय हो गोरखनाथ की। देख्या, साधु संत तपस्या करना कोई हंसी खेल कोनी। तो गुरुजी, आपने 12 साल की तो तपस्या करी ए थी, नगरी खातर करी थी, नगरी का उद्धार हो गया। और आपने इस नगरी में रहना है। हाँ, तो साधुआं ने के चाहिए? अलख निरंजन। माई भिक्षा घालिए। भोलेनाथ खुश राखा माई। जय शंकर की। गुरुजी, के बात होगी, किस ध्यान में चले गए? के पूछेगा बच्चा, के ध्यान में हूँ? भिक्षा मिल गई ना, बाब्यां ने चाहिए के? चल। आ जाओ तो गुरुजी, आपकी इच्छा। अलख निरंजन, माई भिक्षा घाल। जय भोलेनाथ की, शंकर भगवान की जय। बाबा प्रणाम। खुश रहो। बच्चा, खुश रहो। के बात बाबा, घणे दिन में गेड़ा मारा, कड़े चले गए थे? तो के करां, बाब्यां का एक जगह ठिकाणा थोड़ा हो। चले गए घूमते फिरते नगरी तै बाहर, आज फेर मौका मिल्या उरै आण का। कुछ दिन तो डेरे में डटते होगे। हाँ, इब तो माई, इब तो माई डेरे में सां, साधु संत तो बत पाणी की ढाळ हो सै। ठीक सै बाबा, रुक रहे हो, तुमने घर बिध की किमे पूछणी थी, ले सांझ ने आज डेरे में पा जाओ तो मैं उड़े आ जाऊंगी। हाँ, घर ने तो हम, थमने बेरा है, जाया ना करां, डेरे में आ जी, उठे सारी बता देंगे थारी। ठीक सै बाबा जी। ठीक, लो। घर बार। नो, चून तई पिसवाणा दे रख्या था। बस, बस, बस। और फिर चून सांझ ले आऊंगी, एक दूध की थैली ले आऊंगी। ठीक सै, आनंद करती रहो, बता दियो। ठीक सै बाबा जी। लो बच्चा, एक घर में और मांग ले, फिर चलना है, उठे भी वो जिनावर बाट देखते होंगे। गुरुजी, तेरे खातर चाय बनाऊंगा, चाय बना के आऊंगा। हाँ, चाय पीवांगे चाल के। अलख निरंजन। माई की बेटी भिक्षा घालिए। आदेश महाराज। जिंदा रह बच्चा, भगवान जिंदगी लाओ थारे। ढीणा तो कोन्या, लो चून घाल दूंगी। कोई बात नहीं। न्यू है ना महाराज जी, जेठ चल गया, डांगर नाट गया सै। ठीक बात सै बच्चा। हमने चलो बताओ। हाँ बेटा। भिक्षा तो ठीक सै, किमे देखा दाखी भी करोगे घर के बारे में? बुझा बुझा पड़वाओगी। ए, भिन की भिन बताओ मेरे गुरुजी, किमी पूछ ली चाहे, फिर आणा पड़ा डेरा में आपने। ये भी तो कोन्या पूछणा, जिसकी पूछणी थी। हाँ, वा तो उरे खड़ी है। अरे, इसे बाबे न्यारे हांडे है, चल भीतरां ने। बेटा, हम उन बाब्यां म्ह तै ना हां, सिद्ध फकीर सां, अर बच्चा किमे पूछणी हो। चल, मैं आऊं सूं। तो डेरे पै आ जियो। फिर बाबा, चलते चलते बताए जाओ, आगे हमारा कामयाब सै के ना है, हमारे घर में तो रोज जूत बरजै है। ए बेटा, थारा हाथ देखण की जरूरत ए कोनी, थारे माथे की लकीर पढ़ ली, बता दूंगा मैं तड़के। चल बच्चा। चल गुरुजी। किस टाइम से आवां बाबा डेरे पे? थम आ जियो। गेला चल जे ना। 4 एक बजे सी सांझ नै। 4 बजे आ जाओ, 6 बजे ध्यान लगाऊंगी बाबा जी फिर। डोरा धागा बनाई राखियो है। हाँ, ठीक सै बच्चा, मैं सारा बंदोबस्त करे राखूंगा। देख्या, पब्लिक का क्या होंदा, लान लाग रहा है। देखी ढाल लड़े थी, हैं? एक तो इतनी सेवा पाणी करे बाब्यां की, अर एक उननै देख के दुख रहा है। एक बात है गुरु जी, एक मुट्ठी चून घाल है, सारा कुनबा का इलाज करवाना चाहूँ है। चलो, अपना फर्ज के, अपना फर्ज भी यो ही है। कोमले। कोमल, के बात? अनीता। रुक्का मारया था मन्नै, सुण्या कोनी तन्नै? ना बेबे, सुण्या कोनी मन्नै। क्यां में खो री है इसी तू जमा ए? हाँ? क्यां में कोनी खो री, थन्नै तो बेरा ही है, घर गृहस्थी सब कुछ वही। बेबे देख, मानू हूँ, सब क्यां की सोच तन्नै है, फिर भी बेबे इतनी चिंता ना करया कर, मर जाएगी नू तो सोच कर करके। अनीता, मर तो मैं उस्से दिन गई थी जिस दिन मेरा इस घर में ब्याह होया था। थन्नै तो बेरा ही है, मेरे गेली के के नहीं होया इस घर में, लेकिन फिर भी बालकां के कारण जी गी मैं। ये बालक नहीं होते नी, तो आज शायद मैं भी ना होती। बावली ना होए, मन्नै के बेरा कोनी, कितनी मारया पिट्या करदा, कितने अत्याचार करया करदा तेरे पे। किसनै बताओ बेबे, सब बातां का बेरा है, पर तू आड़े तक लेके आई है इस घर नै। मैं तो न्यू समझू हूँ, इतना संघर्ष कोई नहीं कर सकता जितना तन्नै करया है। अर इब तो तेरी तपस्या पूरी होण आली है बेबे, आच्छे बालक ब्याह दिए, इब क्यों इतनी चिंता में? अनीता। ले बेबे। काकी, राम राम। राम राम बेटा। तेरी काकी खातर रोटी बना ले। ना, रोटी कोन्या खाऊं मैं, प्रसाद खा के आई हूँ आज तो मैं। अच्छा, कड़े मिल गया था ना प्रसाद, जो तू एकली एकली खा आई? हमनै बता दिंदी, बालकां नै लेके चाल पड़ती मैं भी। बेबे, मैं जाऊँ ना, तो तन्नै साथ लेके जाऊँ, तन्नै तो बेरा आच्छी ढाल। मैं ना गई, वो पुष्पा मिली थी मन्नै, वा लेके आई थी प्रसाद। न्यू कह थी, डेरे में लंगर लाग रहा है, उड़े तै ल्याई सूं, वो खाया था। काकी, एक बात कहूँ, न्यू कह्या करै कि दाणे दाणे पे लिख्या रहवै खाणे वाले का नाम, और जिसके कर्म अच्छे हो, प्रसाद तो उसे नै मिल्या करै। शायद म्हारे कर्म में ना था। ठीक कह है बेटी, नीरू कड़े जा रही है? काम लाग रही है माँ भाभी। अच्छा, देख नै, घर की घर में नी बेरा पाटता मन्नै, के हो रहा है अर के नी। पर तू मन्नै एक बात बता, लंगर किसने लगाया? लंगर डेरे में लाग रहा था। पर डेरा तो सुन्ना था। सुन्ना था, पर ईब उसमें बाबे आ रहे हैं, जो पहले रहा करते नै, वे। पुष्पा बतावै थी। अर एक बात और बतावै थी वा, न्यू कह थी, बेबे, इतने ज्ञानी हैं, जो कुछ भी पूछे ना, कति भिन की भिन बता दे हैं, एक भी बात ना चूके। ये बात सुन के ना, फिर मैं आई हूँ। माँ, तू भी जा आ ना एक बार, पूछ आइए अपने घर की। जाऊंगी बेटा, न्यू कह्या करूँ, इन बाब्यां नै बहुत तपस्या करी है, अर इनकी वाणी पे हमेशा सरस्वती का निवास होया करे। बेबे, बाबा तो हर कोई बन जा, पर सबके बस की बात कोन्या। आजकल ढोंग घणे हो रहे सै, पर शुक्र है ये सच्चे बाबे हैं ना, इनके कारण या दुनिया डट रही है, ना तो बेरा कोनी के का के हो जा। बात तो तेरी कति साची सै। अच्छा, न्यू बता, के काम आई थी तू? यार देख, तो ये तेरी बात मेरे समझ में नहीं आती, मेरा पहले ही बोबरा पाटण ना हो रहा है। पाटण नै होगो, शाम का दारू पी के आ रहा है। तन्नै के दिखे घर में पूजा पाठ भी होवे है? तो फिर के बात होगी, एक आधी बार पी ले तो फांसी आएगी। और उस चमटे का छोरा हो रहा था, वो प्रोग्राम कर रहा था, और जब दो पैग मार लिए तो के नाश हो गया? तू तो यार इसी ढाल पाछे पड़ जाए मेरे, जणु तो मैं रोज पी के आऊँ। देख क्यूकर बोलण लाग रहे हो, दो पैग पिए थे, दो पैग तै फर्क ना पड़ता, तो मेरे भी बना दिया करो दो पैग रोज के रोज। थम जा, थम जा, के मन्नै धरा इन बातां में। दो पैग, जो काम मैं करूंगा वो ही काम करेगी, मैं तो कुएं में कूदूंगा, गेले कूदेगी? हाँ, तेरी तो गेले भी कूद लूंगी, तेरे सागे रहण नै तो आई हूँ, कुएं में रहेगा मैं भी रह लूंगी उसमें। खा लिए भाई, देख क्यूकर लाल मिर्चां डाल, राजस्थानी चटनी। डर जा कर यार, कुआं तो पैंडा छोड़ दिया कर मेरा। लाल मिर्ची ए तो कोनी, जै हो तो पी के आ ज्या के घर नै? ना, घरां ना आऊं तो और कड़े पड़ोसियां जाके सोऊं? अरे मैं तो न्यू सोच्या करदा, ब्याह तै पहले कि इसी बहू आओगी, पैग बना के देगी गेल्यां, पर तू सिर पै चढ़ जा है, कुआ भी ना 6 महीना में दो पैग मार लिए तो। अरे मेरे तै नहीं, मन्नै तो इसा लगे तन्नै यूं ढंढोरा पीट दिया पूरा गाम में। ढंढोरे आले तो काम करण लाग रहे हो। आज सोच्या मैं भी न्यू करया करती, मेरा बनड़ा जब दारू पीवता पाया ना तो गोड्डे झाड़ दूंगी, पर तू तो किसी के बस में ना आता। झाड़ दे, मेरा ममीरा कढवा ले, किडनी काढ के बेच आ मेरी, हो जाएगी तेरा शांति। नहीं ना डटिया ना तो किडनी तो अपने आप ही गळ गळ लिकड़ जाएगी। मैं न्यू कहूं, मेरा दिमाग खराब मत करे सारी हाण चा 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 चा। जब मन्नै तेरे ती कह दी अक प्रोग्राम था यार, उसका चिमटा छोरा हो रहा था, और बहाने सिर पै जा रही है। आगे मेरे तै जिक्रा मत कर दिए, ना मेरे तै कहिए। छोरा हो रहा था, तेरे दो पैग पीणे तै वो छोरा बड़ा होगा के? दिमाग दही मत करे, बता दिए तेरे ती। आगे बात गेला क्यों पड़ रही है मेरे रे? सही कब दोबारा मत पी के आ जाइए, नहीं तो घर आ तो कौन आंदा? तू मेरा बनड़ा छोड़ दे, दो घड़ी सो लेण दे मन्नै, जा तू खड़ी हो ले। सो ले, बेवड़ा। हाँ, ल्या के दे है, दिमाग खराब कर दिया काम का। पूनम। हाँ चाची। के बात बेटा, बावली होगी तू तो कती ए। न्यू ना करया कर सारी हाण। क्यां तै रोया करे? जो कर्म में लिख्या हो ना, उसनै कोई टालणिया कोन्या। और रोया तै के समाधान हो जाएगा? चाची, मन्नै तो कदे किसी का बुरा भी ना करया, फिर भगवान मेरी गैल ऐसा माड़ा क्यों कर रहा है? तो तन्नै कौन कहवै है तन्नै बुरा करया है? अर तू न्यू बता, इस घर में तन्नै कोई किमे कहवै है अक आड़े तै चली जा? तो फिर क्यां का रोणा बावली? अर कदर तो तेरी सासू नै कोन्या, तो इतनी आच्छी बहू है अर उसनै ठुकराण लाग रही है। पर बेटा, बखत आण पै ना सब सही हो जाएगा। किम्मे सही कोनी होवे चाची, सब खत्म हो गया। ब्याह होया बाद छोरी अपने सासरे में अच्छी लाग्या करे, और मैं इतनी बदनसीब, ब्याह होया बाद भी मैं अपने पीहर में पड़ी हूँ। लोग के सोचते होंगे मेरे बारे में? अक पक्का इसमें किमे ना किमे कमी होगी जो इसके ससुराल वालों ने छोड़ दिया। क्यों सोच्या करे ये बात, हैं? तेरे में क्यां खातर कमी है? बावली बेटी, तेरे जिसी बेटी तो भगवान सब नै दे, तेरे में कोई कमी कोनी लाडो। अर दुनिया का के है, दुनिया की तो मुँह जितनी बात सै, हमनै डर ना लागता इन बातां का, तो तू क्यों डरण लाग रही है, बता? और हम लोगां नै जवाब देणा भी जरूरी ना समझते। फर्क तो पड़ै ही है चाची। बेशक तम ये बात करके मेरे दिल नै तसल्ली दे लो, पर सच का थमनै भी बेरा है कि आस पड़ोसी थमनै जीण कोनी देवै। दिन रात ताने मारै है कि जवान छोरी घर में बिठा राखी है। हमनै किसे तै कोई फर्क कोन्या पड़ै। दूसरी बात, म्हारी छोरी, म्हारा घर, हम बिठाण आले, तो लोगां का के तू खाण चाहवै है, हैं? कई कई बार तो मेरा ऐसा जी करै है, चाहे मन्नै जान तै मार दो, पर मैं चली जाऊँ अपणा घर नै। कम से कम थारी तो बेइज्जती ना हो मेरी वजह तै। ना बेटी, एक बात बता, जब तेरे किमे हो जाएगा, तो किसी इज्जत है, किसा समाज, के करांगे हम उन सब का? हमनै किमे कोनी चाहिए, बस तू दुखी ना होया कर। अर जब मैं कहूँ हूँ तन्नै, समझाण लाग रही हूँ, बखत पै छोड़ दे, ठीक? यो मालिक सै करणिया, अर बेटे जो कर्म लिख्या हो ना, वो तो होणा ही सै। अर कोई बात नहीं, उनकै भी अक्कल लागेगी कदे तो, इसी बात ना है। तेरी सासू के सदा इसी रहोगी, अर दिमाग में तो उसकै भी आओगी, अर उननै के कोई टोकणिया ना है, उननै भी तो कहंदे होंगे लोग, तू या बात ना सोचती। फिर भी चाची, भाई भाभी का घर सै, भाभी अर भी के सोचै हैं मेरे बारे में। बेशक वे अपने मुंह तै ना कहती हो, आज के दिन वे खूब अच्छी है, पर काल नै तो वे भी कहवेगी ना। मैं तो बोझ ए बन गई थी उनके ऊपर भी। और सबतै बड्डी बात, मैं अपने दुख अपनी माँ आगे भी ना रो सकती, क्योंकि उसका कौन है? वा बेचारी तो कति अंदर तै टूट जाएगी। बात तो तेरी भी सही सै, पर न्यू बता, किमे बात हो तो तू मन्नै बताइए। मैं तेरी माँ कोन्या तो के बात होगी, चाची सूं, अर तेरा भला ए चाहूँगी। मैं भी न्यू चाहूँ कि बस जल्दी सी उनकै समझ में आ जा अर तन्नै ले जा। मेरी लाडो खुशी खुशी रहवै उड़ै। अर अपणे घर में कोई ऐसा कोनी जो तन्नै किमे कहोगा। अर बहू तो अपणे इतनी समझदार आ रही है। देख, कदे किसे नै इतना भी ना कहवै, बहुत आच्छी है। अर हर एक की इज्जत राखै। जब भी इतना दिन तो पार पड़ रही है चाची मेरे इस घर में, पर बेरा ना अमित के ये बात कद समझ में आवेगी। हाँ, वो दारू क्यों ना छोड़े, बेरा ना। छोड़ देगा बेटा, रोया मत कर, ये दीदे फूट जाएंगे। इब चाल नीचे, आजा। चलो चाची, मैं आऊँ हूँ। तावली आ जाइए, मैं चाय बनवाऊँ तेरी भाभी पे। हे भगवान, क्यों करण लाग रहा है तू मेरी गैल ऐसा? कोमले, कोमले, कोमले। हद होगी भाई, कितने रुक्के मार लिए। अनीता, तू आड़े गितवाड़े में के करे है? कितने रुक्के मार लिए, उड़ै तै लागी थी रुक्के मारने, कोमले, कोमले। बेरा ना तेरे तो के हो रहा है? पहले जमा मोर बरगे कान थे तेरे, थोड़ा सा जिक्रा होंदा ना, चाहे और किसे का हो, फट दे सुण्या करदी, अक मन्ने बोले है के? अर इब बोली जाओ, बेरा कोनी कड़े गुम हो रही सै। इसी तो कोई बात कोन्या, तन्ने रुक्के मंदे मारे होंगे। Our new बता, क्यां तै पीछे पीछे भाज रही थी तू? काम था जब तो रुक्के मारूं थी। हाँ तो बता ना, के काम था, आजा। न्यू कहूँ थी। हाँ। चाल ना डेरे में चालांगे। के हो गया? के हो गया? ये किमें पूछ आवांगे आपां भी घर घर की बात। के बूझणा हुआ था, सब कुछ ठीक ठाक है, समझा कर। थने बेरा ना मैं बाड़े बूड़े में घाट ए जाया करूँ। इस बात का तो मन्ने बेरा सै। फिर तू नू बता, अपने घर में सब ठीक ठाक सै? हैं? तन्ने कोनी दिखती के? हैं? बेटी का दुख माड़ा होया करे है। छाती पे बैठी हो जो बेटी, ब्याही थ्याही वा भी, कुंवारी हो तो अपने भी सबर आ जा, कोई बात कोनी बेबे, ब्याही ना सै, हैं? या बात तो समझूं मैं अनीता, बटेऊ ने देख के उल्टे लगा राखे छोरी के, और छोरी अपनी कितनी संस्कारी है, कदे पलट के जवाब भी ना देवे। और उसने ब्याही थ्याही छोरी घर ने बिठा दी। लोग बाग तो ताने मारे ही हैं, पर अगर पूनम घर ने बैठी है तो उसमें वो के बता सके है? ये संत महात्मा चाहवैं तो के ना हो सके। जै आपां उड़े जावांगे ने और पूछांगे तो अपनी भी समस्या का समाधान होगा। और तन्ने भी बेरा सै बेटी का कितना बड़ा दुख हो रहा सै। और न्यू बता, एक माँ ए नहीं जाओगी उड़े द्वार पे, फिर दूसरा कौन जागा? और मन्ने तो न्यू सोच राख्या बस, चाहे अपनी बेटी खातर मन्ने मंदिर, मस्जिद, गुरुद्वारे कित्ते भी जाणा पड़ जा, मैं जाऊंगी। इब तू सोच ले, तन्ने चालणा कोनी मेरे साथ? रोवै ना अनीता, मैं समझ सकूँ हूँ, क्योंकि पूनम मेरे आगे कोई बात कोनी बतावे। अर देख, कितनी भागवान है पूनम मेरी, कि तेरे जिसी चाची मिली हो उसने, ना तो दुनिया की चाची तो बालकां का जीना हराम कर देवे। और हाँ, अगर बेटी खातर भगवान ते भी लड़ना पड़े ना, तो मैं उठे भी लड़ जाऊंगी। चिंता ना करें, तेरे गेली जरूर चालूंगी मैं। नू तो मन्ने बेरा था, हाँ भर देगी। नहीं, मन्ने तो जाणा ए था फिर। ठीक सै फिर, मैं घर ना हाथ धो आऊँ, सानी सुनी भी आई थी, हैं? अरे इतने तू भी तासला धर ले। ठीक सै। हाथ धो ले। अनीता, तन्ने मैं कुकर समझाऊं, अक मैं उड़े नहीं जाना चाहती, पर अगर नहीं जाऊंगी तो मेरी बेटी पूनम का के राह घाट होवेगा, क्योंकि मन्ने इसा काम करया है जो मैं उनते नजर नहीं मिला सकती। के तो कहूंगी और के ना कहूंगी, समझ ही नहीं आ रहा मेरे तो। अच्छी ये बात है रिश्तेदार, दारू दूरू के अच्छी चीज सै। मैं एक आधी बै ले लिया करदा, इब तो मन्ने भी कती बंद कर दी। अर देखिए, गात का तरसूल हो लिया पी पी के न दारू। ले, चा ले लो। जे थम भी नुए पीवा तो थारे भी नुए हाल होवा। छोड़ राखी है जी, दवाई चल रही है, 2 महीने नशा मुक्ति में रहा था ना। तो चाह ना तो रिश्तेदार दूध ताता करवा द्यां, ऊपर आले यार डांगर ढोर सब क्यां की मौज सै। ले माँ भी आ ए गई। खुश रह बेटा। आजा माँ, बैठ। अचानक? लेण आया बेबे ने, अचानक के होता? अर जो शिकायत आया करदी, वो दारू दूरू पीणी भी छोड़ दी इसने। अच्छा। लेण आयो छोरी ने? हाँ तो राजी होणा चाहिए माँ, भूंडा मुँह क्यां तै बणा लिया तन्नै? ना ना बेटा, मैं तो खुश हूँ, पर बेटा एक बात कहूँ हूँ, अगर कोई गलती हो जावे ना, तो अपनी लड़ाई का ओड़े सुलटेरा कर लिया करो थमी, क्योंकि आड़े गाम राम पड़ोस ना हमने ताने देवे है। अर बेटी, तेरे ऊपर भी कोई जोर जबरदस्ती ना है, अगर तू नहीं जाणा चाहती ना, तो देख ले। क्यों शर्मिंदा करो हो माँ? मानू हूँ मेरी गलती है, घर परिवार कोनी संभाल पाया, लेकिन इब मेरे अक्कल लाग गई। कोई बात ना बेटा, न्यू कहा करे, बुरा बखत है अर वो टल लिया, इब सही सही होगा बेबे, तू भी चिंता ना करे। माँ, इननै अपनी गलती का एहसास है, इननै एक मौका तो मिलना चाहिए ना अपनी गलती सुधारण का। हाँ बेटा। अरे, चाह पाणी प्याई सै कोनी बटेऊ तई, अक न्यू हेरी खड़े सो? चाची, चाह नै तो नाट गया रिश्तेदार, न्यू कह मेरी दवाई चाल रही है, मैं दूध ताता करवा दें, बोला ना रहने दो, फिर मैं घणा मोटा हो जाऊंगा। चलो, ठीक सै, चलो रोटी राटी बना देवां। आजा बेटी, चल पूनम, पूनम की जाण की तैयारी भी कर देवां। गुरुजी, आप तो है ना रोज इस गली में आ जाओ, परली नगरी में जांदे कोन्या। तो बच्चा, अपन इस नगरी में तो मांगणा है, कोए से एरिया में तो मांग ले, तेरे जो जीव जंतु उनका पेट भर जाओ थोड़ा। या तो बात ठीक है, फिर रोज की रोज न्यू कर इसे गली में आओ। जगा अलख। अलख निरंजन, भिक्षा घाल माई। खाली हाथ आवा तो भिक्षा में। मैं न्यू कहूँ थी, अक आड़े मत आया करो, क्योंकि बहू मेरे पर लांछन लगाण लाग गी। लांछन लगाण लाग गी? मैं समझा नहीं बच्चा, के कहणा चाहो है? बहुआं की सोच सिर्फ इतनी है, अक थम आड़े आओ हो ना, तो मैं कुछ बूझा ताजी करूँ हूँ, हालांकि कुछ भी इसा कोनी। उनका बहम बढ़ रहा है। आपनै तो बेरा ही है, अक बहम की कोई दवाई ना होती। इब उननै कौन समझावे, अक इसी कोई बात कोन्या। गुरुजी, के कहणा चाहो, मेरे समझ में ना आंदी, या तो अड़ज पड़ज बात कर रहा है। तेरे समझ में ना आओ चेले, मैं सारी समझ गया या के कहणा चाहो। चल, अगला ठिकाणा देखांगे। गुरुजी, कती करड़ी दिक्कत समझ सा ढंग लग गया। हाँ, मोटी दिक्कत है इस घर में। सर, हाथी साहब बताओ कि मैं कहणा चाहती हो। कहणा चाहवे है, लेकिन कह भी नहीं पा रही। और चेले, मैं सारी समझ गया बात के है। फिर समझ गए, फिर मन्ने बताओ फिर के कहणा चाहो है। चल डेरे में चल के तन्ने सारी बता दूंगा। अरे छोड़ दे नहीं, पीप्या रे मेरे, अरे सारे हाथ पड़वा दिए तने। मेरे लाग जाओ। मेरे लाग जाओ, पड़ी रहने, साल का कुआ होगा ना कबाड़ वाला, तो इन्हें बेच दिए सुसरिया ने। ना किते काम आऊंगी, बेच दिए सुसरिया ने, नुए आवे की? के करेगा इनका? ला देंगे यार किते। ला दे, अरे पड़ी रहने दे भाई, नई आ जाएंगी। पैसे खर्च मुंजी होण लाग गया भूंडा दिन प दिन। सुनो के? क्या होगा? इनमें लागे रहोगे, नू भी देखो घर में के चाल रहा है। के चाल रहा है घर में, के सांप बड़ गया? सांप तो बड़े रहे हैं और एक ना दो बड़ रहे हैं। जो वे रोज बाबे आवे ना घर में, उनके इरादे मन्ने सही ना लागते। ए राखी, क्यों समझाण लाग रही है? इनके समझ में कोनी आंदा। माँ गैला घुट घुट बतलाए जा है 10-15 मिनट, और माँ भी डेरा में कई कई घंटे ला के आवे है। तू बावली हो रही है, तेरा दिमाग चल रहा है? माँ के बारे में उल्टा बोलण लाग रही। अरे बाबे बेचारे दो टाइम की रोटी खाण आवे हो रहे तो। अरे एक तो वो दाढ़ी बढ़ा रहा है, ओड ओड सी, उसका तो मुंह ना दिखता। अरे वो मन्ने तो लागे उसके साथ वो बालक ना कर रहा है किसी ने कह। रहण दे, रहण दे, कमी काढ ना जाण दे तू। इन्ने की ढाल हो गया। अरे के बांडण लाग रहे हो तुम? ये बुढ़ापा में वा भजन कीर्तन मंदिर में ना जाएगी तो कड़े बाहर में जाएगी और उल्टी बोलण लाग रही, मुंह माई बकण लाग रही। दुनिया ने भी दिखण लाग। अरे मुंह माई मत बक्को मेरे यार, थारे पर ना सेवा होंदी तो न्यू बता दो, हमने तेरी माँ खटा नहीं रही, सुहा नहीं रही, बाहर काढ दे उसने। जोर ते बोल के हमने तो चुप करवा दोगे, पर ये मोहल्ले आले इनने कैसे चुप करवाओगे? और 2-2 घंटे खड़ी खड़ी गाल में बतलावा, के मतलब तेरी माँ का? हम किसी छोटे देवर गैल बतला ल्यां तो उसके सिर में सींग जाम्या हुआ है, और आप गुटर गू करण लाग रही हो, किसी ने ना अरे बूढ़ी लुगाई गलत ना सोचा करदी। थारे ती के मैं कह दी होगी, उसे बात की रंजिश बैठी है थारे भीतर, है ना? ना, सोचा ना करती, वो सीधा करया ही करया करती। और सौ बात तक की एक बात, हमने तो सांग बढ़िया कोनी लाग्या। इतना दिमाग ना चलाओ तुम दोनों, मान जाओ, सुधर जाओ, सही कहूँ हूँ ना कि हमने तो के मैं भी बढ़िया ना लगदा, हम भी ना बढ़िया लगदे, तमने कोना पसंद है ना? सारी हाण उल्टी लेके जाओगे बातां ने। जाके किमे कर ल्यो काम धंधा। वा भाज जा ने, जद जी ए काला। अपनी जबान ने डाट ले, ना तेरे कान में मारूंगा। भाज जा, भाज जा, फलाना धकड़ा, इन्ने ही बात ना खत्म होंदी। भाई कह तो सही है। के घंटा सही कह है, तू भी इन्ने कान लाग ले। एक बात बता ना भाई, माँ सुबेरे जा, 3-3 4-4 घंटे में आवे, के मतलब? अरे इतना टाइम थोड़ी लाग्या करे के मंदिर में। अरे बेरा ना वे बाबे माँ के के कान भरते होंगे। हाँ, बाबे सुणावे उसने आल्हा, के के कान भरते होंगे। तन्ने बड़ा बेरा मंदिर में कितना टाइम लागे है। कदे जांदा कोनी, लेकिन ज्ञान तो सारा हमने। तन्ने घणा ही ज्ञान हो रहा है किमे। भाई ठीक कहूँ हूँ, थोड़ी कर ले ध्यान भाभी की बात पे भी। चल, देखूंगा किमे सोचूंगा। सोचना के था, एक बात और बताऊं, दोनों चाल के देख लेंगे। या बात भी ठीक सै। तड़के चाल पड़ां, तड़के छुट्टी भी है। अरे इस बात का माँ ने नहीं बेरा पटना चाहिए। ना, मैं क्यों बताऊंगा माँ ते? कदे तू ना बता दे, तू घणा लाडला है माँ का। बेच दे इन टीनां ने, भला होगा, छोड़ दे। ओ, चले आजा, काम कर ले। गुरुजी। हाँ चेले। मन्ने वा बात बता द्यो, कई बार पूछ ली, फेर भी आप छुपाओ हो, के बात है वा? तू मानने कोन्या चेला, पूछेगा। तो ये बतानी तो पड़ेगी, मेरे भी रोज टेंशन होवे है। हाँ। तो सुन चेला। तो मन्ने फिर न्यू ए सोची कि भाई जिंदगी में रह भी के गया। मन्ने वो साधु बाणा ले लिया, उसका ब्याह हो गया। वा बेचारी उठे खूब दुखी होई बतावां। ईब आए हाँ उरे, आपां चलते फकीर थे, इस नगरी में आए हाँ, तू उरे दीख गी। कौन है? आगी समझ में? हाँ गुरुजी, आगी समझ में। बहुत दुख की, बहुत दुख की बात है। भाई, क्यों ये पिया करे? क्यों भीतरला फूकण लग रहा है? भीतरला तो फूक लिया, और के फूकेगा? तो इस भी क्यों फूका है? तो और के करूं? अरे घणी टेंशन मत ले, जाऊंगे किते। वो बाबा ने इसे नगरी में मांग के खाणा है। वो तो मन्ने भी बेरा इसे नगरी में मांग के खाणा है, रहूं भी। एक तो टाइम हो रहा है जाण का। ये बात। हाँ, तो गुरुजी भी कोनी आए गेली। गुरुजी आड़े हैं महाराज जी। के बात है भाई? बात तो ही बाबा तू ए बता। भाई हाथ हो तो गुरुजी देख्या करे, माथे की लकीर भी गुरुजी देख्या करे। बाबा दिमाग खराब मत करे, लुगाई पताई भखाई होंगी। न्यू बता दे, म्हारा घरां के करण बड़्या रहो तम? भाई एक मुट्ठी चून घाल लो सो, और के ल्याऊं सूं? चून चून कोनी बाबा, शिकायत घणी सुणन ने मिल रही है। बाबा तो साफ साफ बता दे ना, म्हारे तो बुरा कोई नहीं होगा, पहले बतावां, कोनी हाथ लेने में टेम नहीं लावांगे। मैं तो कहूँ बाबा। भाई साधु संतां बाहर ना ठाया कर, अच्छी बात कोन्या। साधु संत तू, कान तेरे पाट रहे ना, क्यों डोंडरे खिंडांदा अंडा ही डोली में देख, अच्छा घी ले रहा है, ताव और खाओ दे, पिंडी के भरा बना रहा। अरे यार, फिर जोत जगानी पड़ा है। या जोत बाबा ही हम जगा देंगे बाबा। मारी जाएगी। तो फिर के पूछना चाहो, दाऊ बता दियो। म्हारा घरां हाथ ना तोड़ा का कहते टूट जाएगा खान का। बड़ा है म्हारा घरां, न्यू बता दे। मेरी माँ ने के सिखा करो। बाबा बता दे। हाँ तो बता दूंगा। तो बताओगा कदे? तो आ तो नस ब्लॉक हो जाएगी, छोड़ दे एक बात ना। तो एक घेटी बोच दे नहीं यार। भाई यार, बाबा यार, क्यों पाप करवा लाग रहा मेरे हाथ ते? बाबा। अरे, आगे छिड़ जाएगा। या डोली मारूंगा सिर में घी की बाबा, चाहे तो चुपचाप बता दे। जल्दी बता दे भाई। शायद पागल मार देगा जानते हैं। ना मानो ना, सुन ले तो। सुनने की हिम्मत भी होनी चाहिए धर्म है। बाबा, हिम्मत। अरे बात नू साहब बता ना यार। भाई मुंह खोल। मेरा गुरुजी है ना। अरे भाई, क्यों मारो ये बाबा ने रे? अरे क्यों मारो तुम? इतने जो कहता हूँ। अरे बाबा ऐसा कौन है यार, पूरा फकीर से हो यार। फकीर डाकू है ताऊ। घरां जै कोई ना हो ना तो चोरी कर ले जायो। अरे किसे का डाका कौन मारे? कोई ना तो। ये तो ताऊ भी गया जो बचा लेता तने। बोल रहा। भाई मेरा गुरु, अरे बता ना यार, डर जा यार। कदे बताओगा फिर बाबा? तो मेरा गुरुजी, तेरी माँ ना आपस में प्रेम करा है। बाबा के बोलण लाग रहा है? भाई। तो मैं झूठ कोन कहंदा। सही, मर जाएगा भाई, पागल हो रहा है। भाई यार, मर जाएगा भाई यार, पागल हो रहा है। तू क्यों मारन लाग रहा है मोटा ने? ये टीना बिचो। अरे बैठ जाओ, फिर सारी बता दूंगा, आजा। मरे तो ना गई सब। बाबा, दिमाग खराब मत करे, बात के है, साफ साफ बता दे। भाई, बात नू सै, मेरा गुरु तेरी माँ सै ना, एक ए स्कूल में पढ़्या करदे बचपन में। हाँ भाई, आपस में पसंद करण लाग गए। अर फिर मेरे गुरु के माँ बाप सै ना, तेरे नाना नानी धोरे गए थे, भाई, आपस में इनका ब्याह करवा दो। मेरे गुरु का तो फोन नहीं आ गया सै। अरे गुरु ने पाछे। बाबा, क्यों मजाक कर रहे हमारे गेल? हाँ भाई, तेरे नाना नानी ने ना मेरे गुरु जी आगे तेरी माँ का ब्याह कोनी करया, आड़ै कर दिया। अर गुरु जी ने भाई भगवा बाणा ले लिया फिर। ये भाई, ये परमात्मा का खेल है। हम डेरे में आ गए, हमने तो नू भी ना बेरा था, तेरी माँ आड़े सै के भाई, आड़े ब्याह तो फिर परमात्मा के खेल, ये बुड्ढे बारे यो काम करोगे के फिर? क्यों किसी का ढूंढ उजाड़न पर तुल रहे हो? तो भाई फिर मन्ने के कही सै, मैं तो भाई मैं चेला सूं, मैं तो उसका के लिया जा सूं। और आगे तो नू कहो के कोन्या, मैं तलाक कर दूंगा भाई, जब मेरा मन ना मारियो भाई। या है बात थी भाई। देख, कितनी आसानी तै बताण लाग रहा है। बुड्ढे बारे या उम्र रह रही है के, क्यों किसी का ढूंढ का नाश करण लाग रहे हो महाराज? अरे भाई भगत, एक बात और बताऊं, मेरे गुरुजी के मन में किमी भी कोन्या, ना कोई प्रेम, ना कोई प्यार, सिर्फ एक भगवान का नाम ले दोनों टेम। छोड़ दिया सब की मोह ममता, सब त्याग दी मेरे गुरुजी ने। ये मेरे गुरुजी नू कहा भाई, भगवान पहन में दाग कोन लागण दूं, सिर्फ राम रटूंगा। इस भक्ति में मुक्ति है मेरी बस। बाबा, तो तेरी या बात सच्ची है ना, तो ठीक सै। जे और किमे पा गया ना, तो म्हारे तै बुरा ना जानिए। भाई, भाई, मेरे गुरु जी की कसम भाई। बाबा, या डोली ठा अर तू बस खैंच जा आड़े तै। ठीक सै भाई। भाई, क्या करेगा? इब तो या बात माँ ए बतावैगी। चाल फिर। चाहूँ कोनी थी मैं यो ब्याह करणा, तन्नै तो बेरा ही है। मेरे सामने घरवाळां ने शर्त रख दी थी, our new भी कह दिया था, अगर उसती नहीं छोड़ेगी ना, तो हम उसने मार देवांगे। के करती? मन्ने सोच्या, तेरी जिंदगी बचाणी बहुत जरूरी है। जा मारी, खुशी खुशी अपणे खुशियां का गळा दाब दिया। और तन्नै ही बेरा है, क्योंकि तू देख सके है अक मैं उस जिंदगी में कितनी खुश थी या नहीं। मैं तो नू सोचता रह गया, तू मेरे साथ बेवफाई करगी। ठीक सै मन्ने भेजे थे घर के, मना कर दिया। मैं भी नहीं चाहूँ था कि भाई घर क्यां तै ऊपर होकै आपां ब्याह करां। माँ मना लेंगे, एक बार नहीं, दो बार जावांगे, तीन बार जावांगे, मान जावांगे। मन्ने के बेरा था अक उन्ने तेरे आगे ओड शर्त धर राखी है, अक वो मन्ने मार देंगे। तन्ने मेरी जान बचाण की मारी अपणी जिंदगी कुर्बान कर दी। तो के करती? थन्ने अपणे घर आळा के हाथ मरवा देती? ना, मैं इस चीज में भी खुश हूँ अक तू मेरी आंखां के आगे जिंदा जागदा रहवै। पर मन्ने तो एक बात बता, तन्ने यो भगमा रंग? हाँ, यो भगमा रंग जिन मेरी जिंदगी तेरे बिना बेजान थी, बेरंगी थी, तो अपनी जिंदगी में तेरे ब्याह होया पाछे मन्ने यो भगमा रंग भर दिया। मन्ने इस दुनिया तै, इस समाज तै, सब तै नफरत होगी। मैं ये सब किमे छोड़ के जाऊं तो था मरण, कि तेरे बिना मेरा था भी के जी दुनिया में। लेकिन मरण लग गया कि फकीरां ने आवाज दी कि बच्चा, क्यों जिंदगी खोवे, अपनी भक्ति में लाग जा, छोड़ दे सब किमे। उसे दिन मन्ने माँ, बाप, भाई, भाण, गोती नाती रिश्तेदारी की दुनियादारी तै दूर होके अपना यो भगमा बाणा ले लिया, जित्ते बस इस प्रभु का नाम ल्यूं हूँ। और जो इस वाटिका में ये जीव जंतु जो मेरे की ढाल बेजुबान हो रहे हैं, इनकी सेवा करूं। तन्ने एक बात का बेरा है, सारी जिंदगी रिश्ता का बोझ ढोते ढोते मैं थक ली हूँ। मैं उस घर में जाणा नहीं चाहती। तै तो अंतर्यामी है ना, तै तो हर किसे के दुख ने देख लेवे एक नजर में। तू मन्ने बता, मैं कौन सा रास्ता अपनाऊं? बस घर गृहस्थी का रास्ता ना बताइए, मन्ने आड़े राख ले अपणे धोरे। मैं नू चाहूंगी, जो साथ मैं जिंदगी भर नहीं दे पाई ना, वो मैं तेरी सेवा करके ना कुछ कर्जा उतार सकूं। मैं समझूं हूँ सारी। तेरे तो बच्चे भी हैं, ब्याह हो रहे हैं बालकां के, और जित तन्ने भगती करण की सोच ली, तो मैं तन्ने कहूँ हूँ, यो डेरा है, भगती करनी है तो सेवा कर, अर इस प्रभु के गुण गा। क्यां तै माँ, म्हारी सेवा में कोई कमी थी के? अक तन्ने अपनी परवरिश पे शक था, हम तेरी सेवा ना करां। तन्ने भगती करनी है, तू घरां भी कर सके है। तेरे तो घरां माँ किसी चीज की भी कमी कोनी। कोई तेरे तै इतनी सी भी बात ना कहंदा कि माँ तू यो काम कर ले, कि यो काम कर ले। आज ती तेरी कोई बात टाली हो तो तू हमने सौ बै कह, तन्ने कहे नै नाटे हो सौ बै कह। मानू हूँ, थमने आज तक मेरी कोई बात ना टाली, पर नू कह्या करें, इंसान की जिंदगी एक इस तरह आले मोड़ पे जाके खड़ी हो जावे है, जड़ै सिर्फ उसने भगवान दिखे है। थम मन्ने कुछ ना कहो, मैं उड़े भी सेवा कर लूंगी। तो फिर म्हारा भगवान है कौन, न्यू तो बता दे। बाप म्हारे नहीं, म्हारा सहारा तू ए तो है, तू ए तो है म्हारा भगवान। तेरे सहारे तो माँ हम जी रहे हाँ। मन्ने अपने बालकां ते इतने अच्छे संस्कार दिए हैं, अक वे मन्ने आड़े भी संभालण आ सके हैं। देख, आज तक मन्ने थारे तै कदे कुछ नहीं मांग्या अर ना मांगूं, क्योंकि मैं तो माँ हूँ ना। माँ बाप का तो फर्ज है बालकां सब कुछ देना, पर आज पहली बार एक माँ थारे तै कुछ मांगण जाण लाग रही है। मन्ने तो आड़े रहण दो, मैं घर में कोनी जाऊं। हम के करांगे फिर, न्यू बता दे। अरे यो भगमा बाणा ले पाछे कोई किसे का माँ बाप ना रहंदा, तू क्यों ना समझदी इन बातां ने? बस बेटा, मेरा इस जिंदगी का मोह उठ लिया। तेरा तो उठ लिया। महाराज, महाराज, आप समझाओ ना। बच्चा, ये सेवक ठीक कह है। गृहस्थी का धर्म, गृहस्थी का पालन करना, इस समाज में सब तै ऊंचा दर्जा गृहस्थी समाज ने दिया। तुम इसे इसे भी साधु संत सैं, इसे इसे भी देवता होए हैं, जो गृहस्थ जीवन जींदे होए इस भगवान की भक्ति में लीन रहे हैं। तो बच्चा, शाम सवेरे अपना पूजा पाठ करो आके, और अपना भक्ति में ध्यान लाओ, अपने बच्चा के धोरे भी रहो। तो आप के चाहो? भगवान के भी। अक मैं जिंदा लाश बन जाऊं, खाणा पीणा, उठणा बैठणा सब छोड़ दूं? ना, अगर इनने मेरी जरूरत होगी तो ये रोज आ जाएंगे, पर मैं आड़े तै किते कोन जाऊं। भगवान ने हक नहीं दिया आप तै। माँ। अक मन्ने आप आड़े तै लिकाड़ दो। आज का कलयुग का टेम है माँ, माँ बाप बालकां पे बोझ बने, और आज तन्ने तेरी औलाद बोझ लागण लागी। ना बेटा। ना के माँ, हाँ, जब तू हमने छोड़ने तैयार है, तो फिर के रह गया म्हारे धोरै? ठीक है, हमारी बालक है। घर नै अपना पूजा पाठ कर ली। मीरा बाई भी तो थी, उसने सारी भक्ति शक्ति सारी घर नै प्राप्त करी थी। कृष्ण भगवान ओड़ै आ गया था। अरे इबे तो टेम मिला हमने तेरी सेवा करण का। सब जिंदगी तो तन्ने न्यूए काट दी। अपने दुखां में, अपने संघर्ष में तो तेरी सारी जिंदगी लिकड़ गई। अब तेरा बैठ कन सेवा करवाण का तेरा टेम आया, तो तन्ने एक मिनट में पराया कर दिया हम। माँ, तेरे बिना हम की ढाल रह लेंगे? आज तै रहे हम तेरे बिना। तू 5 मिनट भी घर तै बाहर चली जा तो म्हारा जी ना लागता। तू उरे रहा करेगी तो हम तो जिंदे जी मर जावांगे माँ। चाल ना घरां। ना बेटा, थम बड़े हो गए, संभालना सीखो अपना आप ने। हाथ जोड़ूं। माँ। मन्ने कोन जाणा।